संदेशा वही कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा वही कजली के लेके कजली के लेके संदेशा वही कजली के लेके केतना दिन हो बात कोइले भइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल केतना दिन हो बात कोइले भइल जया से छोड़ी के ससुरा हो गइल मन उदास हमर भइल हो बाटे बता दाना हाल लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा वही कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा वही कजली के लेके आकृति डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हरेराम चौरा संदेशा वही कजली के लेके जाए ना चाहत रहे छोड़ी के हमके ओकर सूरतिया शीशा खान चमके ओकर सूरतिया शीशा खान चमके जाए ना चाहत रहे छोड़ी के हमके ओकर सूरतिया शीशा खान चमके शीशा खान चमके परदेश भागी से हाल बताई हम ओह खबरिया लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा वही कजली के लेके कबूतर हो जातनी देखे संदेशा वही कजली के लेके।